मेरी रचना से सब गुण रहिथे। जगत प्रसिद्ध एक गुण हे, जेन ला विचार करके मैं मति के अनुसार मैं बतावत हूँ सब जन मन ला। मोर से कोनो भी प्रकार के त्रुटि होही, मोर से कोई प्रकार के अनभुल हो जाही, ओला तुमन सुधार कर लो। बड़े बड़े बुद्धि वाले मन गारी दी, तेन बात ला मैं ह सुन लूँ। लेकिन मैं भगवान की कथा ला मैं सही ढंग से सुनत हूँ मैं ह। अइसे सुंदर बात संत गोस्वामी तुलसीदास जी तेन ह सब संत के बीच में सुंदर करिया के कागज में, अउ एक सफेद के कागज में, अउ करिया के अक्षर में सुंदर संत गोस्वामी तुलसीदास जी तेन ह रामचरित मानस ला लिखत हे। अउ वही रामचरित मानस ला आवो सुंदर एक भजन के बाद सुनबो सज्जनों। जेन संत गोस्वामी तुलसीदास जी सुंदर रामचरित मानस ला लिख के भेजिस ना, ओ दिन की संसार में यही रामचरित मानस के जेन हे तेन सार रही अउ बाकी सब बेकार रही। तो वही की संत गोस्वामी तुलसीदास जी हा, सुन साथी सुन हितवा, सुन साथी सुन हितवा, मन लगा ले बंदगी मा। हे, का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा, ओ, का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा। सुन साथी सुन हितवा, सुन साथी सुन हितवा, मन लगा ले बंदगी मा। का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा, ओ, का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा। जेन जिंदगी के कोई ठिकाना नहीं है, कतके बेरन का हो जाही, कतके बेरन का होही, एकर कोई गारंटी नहीं है। जतका दिन तक के दुनिया में हस, तब तक के सब संग जिंदगी जी ले, सब संग हंस ले, गोठिया ले। बाकी सब माया के बाजार हे, अउ माया के बाजार में सब झन ला चले लगथे, सब झन ला दौड़े लगथे, लेकिन कते रास्ता सही हे, कते रास्ता गलत हे, एला बिल्कुल आप मन ला सोच विचार के चले लगथे। काबर संसार में संसार में सुंदर भगवान के चरित्र ही सही हे गा, बाकी दूसरा चीज सही नहीं है। काबर सियान मन ह कथे कि इसने एक गांव में भगवान की कथा होत रहय। अब भगवान की कथा होत रहिथे, भगवान की कथा सुने के ओकर मन ह नहीं रहय। अब इसने गांव तीर में अब एदे बीच गली में होथे, कहीं भी रामायण होथे, कहीं गीता भागवत होथे, बीच गली में शोभा देथे। तब एक झन तीर वाले घर वाले कहे, "ए मन कहाँ के दिन भर झंझट परोर परोर चिल्लात रहिथे, ये गाँव वो गाँव गावत रहिथे, बइठारत रहिथे, उठारत रहिथे। मैं नहीं रहूँ यहाँ ऐसे के ना।" वो चल दिस गा बहुत दूर डोंगरी, अब हमर डाहर डोंगरी नहीं है, हमर डाहर डोंगरी है, है नहीं? डोंगरी में चल दिस। भगवान सोचिस बड़ा विचित्र बात हे, गाँव बढ़िया सुंदर, दूसर दूसर गाँव के मन रामायण सुने बर आथे, अब ये गाँव छोड़ के वो दूसर डाहर जाथे। त ओला पूछिस, भगवान ह सोचिस, राह तेकर परीक्षा ले जाय, अइसे कहिके परीक्षा ले बर गिस, शिकारी के रूप बना के। त शिकारी के रूप बना के गिस, त ओला कथे, "ते कहाँ के डोंगरी म आय हस ते ह?" त वो ह कथे, "देख ना भइया, हमर गाँव में वो माइक लगा ले, रात दिन किरिर करर, किरिर करर, वो ढम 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 बाजा बजावत हे, पूरा नींद नइ परय।" त का होत हे? वो राम राम जपत हे, ओमन दिन भर का होगे, भगवान जाने ओमन ह कथे। ले। त वो शिकारी कथे, "तें हा एक काम कर, तें हा कोनो मेर एक ठन दुकान में जाबे, नरियर अउ अगरबत्ती ले लेबे। तें अगरबत्ती ले लेबे, अउ बढ़िया भगवान में चघाबे, भगवान के कथा सुन लेबे तें हा।" वो शिकारी ओला बता दिस, त ओकर से का होही? ओकर से तोला पुण्य मिलही ना, तें ओतका काम तो तें करके देख। तो वो रहय तेन ह, "चल रे भैया, ते कहात हस त काय पुण्य मिलही ते महूं देख लूहूं, चल नरियर धरहूं अउ जाहूं।" अब नरियर में गिस गा, कंजूसहा बन के रहय वो। अब नरियर धरिस तहाँ ले दुकान में पूछिस, "के रुपये नरियर?" "30 रुपया।" तेखर ले कम वाले नहीं हे। ओ पार के दुकान में गिस, ओखर ले बड़े, त उहाँ 15 रुपया। तेखर ले कम वाले नहीं हे, नहीं हे। ओ मेर मिलही जा, ओखर ले कम। ओ मेर मिलही 10 रुपया, 10 रुपया में, त ओखर ले कम वाले नहीं हे, नहीं हे। कहाँ मिलही? एक काम करो, बगीचा में मिलही तोला 5 रुपया में, जा। अब वो रहय बगीचा में चल दिस। अब बगीचा में गिस तब बिल्कुल, अब एक ठन ले रहा है, थोड़े जाने बगीचा वाले। अब ओतका धुले कस्टमर आहे, एक आध रख ले खींच के, बोलो बढ़िया चाय नाश्ता करवा, एकदम बढ़िया गिराही आहे। तब बगीचा वाले मालिक कथे, "बता भैया, के ट्रक टोरवाओं?" कथे, "अरे नहीं भैया, मोला एक ट्रक उरक नहीं टोरवाना, मोला एक ठन टोरना हे," कथे। "त एक ठन टोरना हे त मैं काला तोला टोरना, ओकर ला बोलूं, जान भाई फरे, तीन टोर के ले जाके नरियर ला।" अब नरियर के फर ह बड़े ऊपर में रथे, अउ ऊपर में रथे, त ओला टोरे बर चाही, त कइसे चघबे? अउ वो पातर नरियर के पातर भले रथे, लेकिन बिच्छड़ रथे, चघ नहीं सकत नरियर पेड़। त सोचिस वो कइसे टोरे जाए अब एला, नरियर ला टोर के लेके फिरी फिरी फिरी। त उही मेरन ऊँट ह चरत रहय। त ऊँट में चघंव किहिस वो। अब ऊँट में चघिस तहाँ ले ओकर पिल्ला निकलथे त बीच में से, उही में से पाँव मड़े। अब एक ठन गोड़ ह ओकर चेथी डाहर लग गिस अइसे, एक ठन अइसे पिल्ला में मड़े, अब एक ठन से चेथी डाहर चल दिस। ओ ऊँट रहय, रेंग लटक गे ओ ह नरियर ला धरे धरे। अब कइसे करंव मैं, कइसे करंव मैं? उहाँ नरियर सुद्धा फट ले गिर गे, ओमे परान ह छूट। त अइसे होथे कंजूसहा मन के काम घलो। उही कोनो दुकान में 30 रुपया में ले लेतिस, जाके भगवान में चघा देतिस, दिन भर कथा सुनतिस। तो फिर चक्कर में वो बगीचा में पहुंचे हवे। तब तो लगत थोरे भैया, तोला समय में भगवान बलात रही, है नहीं? त अइसे कंजूस भी ज्यादा नहीं करना चाहिए। यथाशक्ति भगवान के दरबार में जावत हस, दाना दुआना बिल्कुल चघा दे, एक मुठा चाउर चघा दे, उही में तोर जीवन के जो धन्य हे, मिल जाही। जेन आज संत गोस्वामी तुलसीदास जी हे, तेन ह सुंदर एक सब झन ला सुंदर बतावत हे कि मैं भले मैं अनपढ़ हंव, मैं एकर बारे में मोला कोई नहीं समझे, मैं भगवान के कथा लिखे बर जात हंव। कोई बड़े सुजान हो, कोई बड़े चतुर हो, वो गलती में मोला सुधार कर लो। अइसे सुंदर संत गोस्वामी तुलसीदास जी हे, ये सुंदर बात बताए हवय। बताए के बाद में आओ सज्जन हो, भजन के बाद का बताथे, फिर नीचे सुनबो। प्रेम से बोलो जय रामचंद्र की जय।